कदई कदई मैं विचारूं कि इण विपता सूं म्हारे जीवन में कांई फरक पड़तो। काकोजी केवता हा। म्हने परमात्मा न्यारो बणायो, उण सूं ही म्हारे में फूटरापो ने आनंद और उछाव म्हने उण सूं ही मिले है। म्हारे काकोजी री मौत एक बस री भिड़ंत में हुई। बांने गुजरिया पछे म्हारो पालण पोषण म्हारा दादा दादी ही करता हा। मिनख बातां करता हा कि म्हारो जन्म खोटा नखतरां में हुयो। ओ म्हारो सराप म्हारे माँ बाप री मौत रो कारण बण्यो। मने लागे ओ म्हारो लारला जन्मां रो पाप रो फळ है। म्हारा दादा दादी म्हारो ब्याव करान माऊं छुटकारो चावे। म्हारा सुसरो जी म्हारे कानी हा, वे म्हारो सावळ ध्यान राखता हा। म्हारी सासू माऊं हेत तो करती, कारण के मैं वाणो वंश बधाऊंली और वाने पोतो देऊंली। म्हारी नणद म्हासूं राजी कोनी ही, वा म्हासूं बैर राखती। म्हारे ब्याव रे मायने म्हारो मन घबरीजतो। जद सूं म्हारा ससुर जी बीमार पड़िया, म्हारे धणी ने घणो कारज करणो पड़तो। परिवार री सगळी पूर्ति करण ताई बां पर घणो बोझ हो। म्हारे जीवण में डर बैठ गयो, ठा कोनी आगे काई होसी। जद मैं माँ बणूला तो सगळा राजी होवेला, लेकिन मैं बांझ रेगी। घर में म्हारा हुसुर जी म्हासूं घणो हेत राखता हा, बीजो कोई नी राखतो हो। वे घणा बीमार हा, ज्यादा बोलचाल कोनी हो। ओ देख म्हारो मन घणो दुखी हो। म्हारी सासू मन धमकी देवती ही कि जो पोतो नी हुयो तो घरां बारे काढ़ दूला। म्हारे पड़ोस रे मायने एक घणी दयालु लुगाई ही। बा मने चाय पीवण खातर बुलाया करती। बीके खुद के जीवन में घणी अबकाई, पण बा घणी राजी दीखती। मैं म्हारी सहेली प्रेमा सूं पूछ्यो, आ लुगाई म्हारो इतरो ध्यान क्यों राखे? बा बोली के सतगुरु यीशु और बांके चेला को मार्ग दूजा की मंशाओं को ध्यान राखे है और आ भी कियो भगवान यीशु म्हासूं हेज करे है और सगळा सूं करे है। प्रेमा सूं मैं विनती करी, मन्ने प्रभु यीशु को ज्ञान बता। बा घणी दया सूं प्रभु यीशु की सगळी कथा सुणाई। बा मने सत्संग में आबा को न्यूतो दियो। उण जगह सगळा मिनख प्रभु यीशु की कथा सुणे। मने सत्संग के मायने गुरुजी की वाणी सांतरी लागी और आज ताई याद है। सतगुरु यीशु सूं भेज्योड़ी अनंत ज्योति, जिको कोई इण ज्योति माथे विश्वास करेला, वो अनंत जीवन पावेला और पाप और मौत रा भंवर सूं बीने छुटकारो मिलसी। बांकी आशीष सूं आपणो जीवन फूटरो ने घणो खुशहाल होसी। ओ एक समाचार हो जिने सुणबा ताई म्हारो जीवन घणो तिरसो हो। ए प्रार्थना रा बोल आपां ने सिखावे है के हे परमेश्वर, मने असत सूं सत माथे ले हाल, अंधेरा सूं चानणा के मायने और मृत्यु सूं मने अनंत जीवन में ले हाल। यीशु ही मार्ग है, सच्चाई भळे जीवन रे मायने मुक्ति देवण वाळो है। यीशु ही मार्ग और सच्चाई भळे जीवन के मायने मुक्ति देसी। म्हाने समझायो कि भगवान यीशु की प्रार्थना आपां कदई भी कर सकां और जठे चावां बठे कर सकां। बिना सरायां ही प्रभु री आशीष, दया घणी घणी है। आगे समझायो, प्रभु यीशु चावे के आपां सगळा इण आशीष, दया ने आपणे जीवन में ले ल्यां। वे मने इतरो जोश दिरायो के मूं सतगुरु यीशु महाराज ने म्हारा गुरु बणाऊं और जन्मा जन्मा तक यीशु री प्रार्थना ने भक्ति करतो रहूं। मैं महाराज यीशु की बी रात प्रार्थना करी ही, प्रभु मने सत मार्ग पर चला, मुक्ति दे, जीवन में शांति दे। मैं हिजरत करियो जद मने ठा पड़ी के मैं माँ बणूला। इण समाचार सूं घर आळा राजी हुया, मने पाछो घरे बुलाया, मने पाछी घरे ले गया। मरियम का यीशु लाडला। सारे जग रा, हो सारे जग रा तारनहार म्हारे घर आओ जी। हाथां में यीशु के कीला ठोक्या। हाथां में यीशु के कीला ठोक्या। बांकी पसली में, बांकी पसली में भालो छिदाय, म्हारे घर आओ जी, आओ, आओ म्हारा यीशु राज, म्हारे घर आओ नी। आओ जी, आओ जी, आओ जी, पधारो जी। आओ जी, आओ जी, आओ जी, पधारो जी, पधारो जी, पधारो जी। म्हारे छोरी जन्मी ही, पण मैं बीको मुंडो कोनी देख सकी। मुबारक हो, आपको बेटी हुई है। म्हारो टाबर एक छोरी ही। छोरी होणो एक जुल्म है, इण खातर बीने मरणो पड़्यो। म्हारी सासू म्हारी छोरी ने मारबा को हुक्म दियो। म्हारे दिल ने पाक बणा द्यो यीशु, कीं और न मांगूं। म्हारा दिल ने पाक बणा द्यो यीशु, कीं और न मांगूं, कीं और न मांगूं। कांई मैं बिने माफ कर सकूं हूं? म्हारा पहला टाबर ने मार दियो, इण खातिर कांई मैं कदी खुद ने माफ कर सकूं हूं? नहीं। मने कोई मार्ग सूझे नहीं, इण पाप रे कादा सूं बारे आई सकूं। मने परमात्मा न्यारो बणायो, उणसूं ही म्हारे में फूटरापो ने आनंद और उत्साह मने उणसूं ही मिले है। म्हारा सुसरो जी घणा बीमार हा। डाक साहब कियो, आ रात बे काढे कोनी। म्हारी सासू म्हारे माथे दोष लगावे कि म्हारो पग फेरो चोखो कोनी, मने मारवो चावे। म्हारी छोरी ने तो पहली ही मार काढी, मने घणी दया आवे। म्हारी नणद म्हासूं माफी मांगी, पछतावो करियो, इण बात सूं मैं घणी राजी हूं। तो मैं बिने समझायो, सतगुरु यीशु म्हारा पाप माफ करेला, क्योंकि म्हां में कोई जोगता नहीं है। फेर भी बे म्हारा पाप माफ करेला, मैं यीशु रा मार्ग में हालूला। मैं बिने बतायो कि परमेश्वर थासूं घणो हेत करे और थारो मान बधासी। जियां परमेश्वर थासूं घणो हेत करे, बियां ही हेत मने थासूं करणो चावे। आपां दोनों रळ मिलर प्रार्थना करां कि म्हारा ससुर जी बेगा बेगा सावळ होवे। जे आ विपदा म्हारे जीवन में नहीं होती, तो म्हारो जीवन क्यान को होतो? म्हारे जीवन में कांई फर्क पड़तो? प्रभु यीशु अबकी सूं अबकी दशा ने चोखी दशा बणाई सके।